छत्तीसगढ़ संगवारी हो, तो कैसे हो? आशा करत हूँ। बस, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो आप सब? आशा करत हूँ आप सब एकदम स्वस्थ मस्त होहा। तो आप सबके मैं अपन यूट्यूब चैनल कविता सीजी व्लॉग में स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो संगवारी हो, आज मैं कहीं जात हूँ, तो चलो आप मन भी मोर साथ, आप मन ला लेके जाहूँ अपन साथ। तो संगवारी हो, मैं हो गए हूँ तैयार। तैयार का, इसने कंघी वंघी कर लिए हूँ, काबर के मैं जात हन, कहाँ जात हूँ? मैं ही जात हूँ सब्जी खरीदे बर। तो संगवारी हो, आप मन भी चलो मोर साथ सब्जी बाजार। तो संगवारी हो, अगर आप मन ला मोर ब्लॉग थोड़ा से भी पसंद आत होही संगवारी हो, तो मोर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब करे झन भुलाहा संगवारी हो। काबर बहुत मेहनत लगथे वीडियो बनाए ला, एडिट करे ला संगवारी हो। तो आप मन ह ना फुल वॉच करे करा मोर वीडियो ला, स्किप मत करे करा संगवारी हो। आप मन से रिक्वेस्ट करत हूँ मैं, हाँ। तो संगवारी हो, आप मन मोर ब्लॉग में बने रहा कंटिन्यू। और चला हमन चलथन बाजार। तो संगवारी हो, अभी आगे हन फल दुकान, अउ ये मन ला नारियल खिलात हूँ मैं। मांग ना रे, सारे दिखा। नारियल लेत हूँ लइका मन बर संगवारी हो, नारियल पानी पीबो कहिस त। मेरे बाबा काटत हे अपन स्पेशल हथियार से। पकड़। अबे आरू के लिए दूसरा लाइन लगे है। आरू, आरू, क्या चाहिए? नारियल पानी। फिर फ्रूट दुकान संगवारी हो, देखा। आपको? नो, मुझे नहीं चाहिए, नहीं चाहिए। पी ना। पकड़ो ना। रे दादा रे, आरू के पियई। दोनों लगे हे अपन अपन नारियल पानी में। अउ बाबा ह देखत हे टुकुर टुकुर। थक गइस का? नहीं थके हस? पूरा ही पी के छोड़बे, हैं? पूरा पी के छोड़हूँ, नहीं थके हूँ कहत हे। हाँ, बैठेगी रे, बैठ। हाँ? ऐसे करके पिया कहत हे। हाँ, ऐसे, ऐसे। ये तो दोनों पिए में एला वजन नहीं लगत हे, पकड़े में वजन लगत हे, अपन भैया के हेल्प लिए हे। देख सकता संगवारी हो, वो पूरा पिए बिना नहीं छोड़ा है। आरू, थक गई रे? नहीं। मेरा तो पेट का कोई वो नहीं है। वो नहीं थके, तै थक गए। ठंडे का भैया, सब सब्जी देगा। यहाँ बकरा 3-4 बार मिलेगा। जाएगा तो चटनी संगवारी हो, तो फाइनल ये दे आगे हूँ मैं बाजार ले, और बहुत ज़्यादा भीड़ रहिस, तो मैं ओती बर वीडियो नहीं बनाए हूँ संगवारी हो। तो ये दे मैं घर चल दऊँ, पहली घर पहुँच जात हूँ, ओकर बाद आपसे बात करत हूँ, का का लिए हूँ तेल दिखात हूँ, ठीक है संगवारी हो, तो बने रहो मोर ब्लॉग में। संगवारी हो, तो फाइनल मैं आप मन ला दिखात हूँ, ये दे हम तीनों गए रहेन बाजार आज। आज पहली बार हमन तीनों अकेला गए रहेन ना रे। तो संगवारी हो, का का लाए हूँ तेला आप मन ला दिखात हूँ, बैक कैमरा से दिखाऊँ कि इसने, ऐसने दिखा लेत हूँ। तय लइका मन के स्कूल लेगे बर हैप्पी हैप्पी बिस्किट है संगवारी हो। नहीं जी, बैक कैमरा से दिखाहूँ तो ठीक से दिखी, ठीक है, तो मैं बैक कैमरा से दिखाहूँ। संगवारी हो, मैं बारी बारी दिखात हूँ। पहले ते लइका मन केक लेवाइस हे, एला खाही अभी, और ये दे एला लेवाइस हे, लइका मन ह जाथे त अइसने करथे संगवारी हो। ये दे बिस्किट, ओकर बाद ये फल फ्रूट है, का का लिए हूँ, ये हरे अंगूर और हरे केला, और ये हवय सेव, और ये दे सब्जी लिए हूँ संगवारी हो। ये हर मटर लिए हूँ, ये दे मटर है, टमाटर है, धनिया, मिर्ची, और बस। और ये हर हवय मिठाई, अब गए रहेन ओतना दूरिहा त कुछ लेके आंव कहिके मैं इतने कुछ लाए हंव संगवारी हो। देखो, 1 घंटा हो गे हमन ला गए, 1 घंटा में आए हन, है ना आर्या? मैं नारियल जूस पी। नारियल जूस नहीं बेटी, नारियल पानी। संगवारी हो, आप मन ला दिखाए हंव, वही उतने ही बस सामान लेके आए हंव। अउ 1 घंटा म आए हन हमन, काबर बहुत भीड़ रहिसे, त शौर्य ह थोड़ थोड़ वीडियो बनाइस हे, आप मन ला दिखाहूँ। अउ अभी होत हे पूजा के टाइम, देख सकत हो संगवारी हो, पूजा के टाइम हो गे, त जात हंव मैं पूजा करहूँ। आज के छोटे से ब्लॉग रहिसे, मैं पहली बार अपन लइका मन ला लेके गए रहेंव बाजार संगवारी हो। पहली बार अकेला गए रहेंव, मतलब अपन हस्बैंड के बिना। त संगवारी हो, कैसे लगिस आज के ब्लॉग, तेला आप मन कमेंट में जरूर बताहा। तो आज के ब्लॉग यहीं तक संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अपन मया दुलार बनाए रखो संगवारी हो।